love you. Ay, manas. Ikaw na po siya kumalapay ko. Gusto na rin pa rin manas. प्रेम धनी किसी माने लो प्रेम समस्त पाई समा आउ कोई के मन मेरा को प्रेम पड़ा है प्लीज तारा मोरा को प्लीज माना ऐसे तू मते भी प्रेम दे प्रेम होला तारा की करना पटुरा आगो माने माने भल पाए हां माने मुतंको अगर को बोलती माने तेरे अम्मा को भरना है और भेजे भी वो ताते ने दे भरा मन को दे के लिए तो हर बनी मुझे करता
তোর ছাতি কি নরম হতো তোকে আর ধরে দিতে ছাড়িয়ে না আমার বাংলা মারো শিবান নাকি আর করতেন ঘর ভিতরে দেখলি একদিন খালি মানে তোর দাদি শোনাইছি ফুল আছিস আর করতেন ঘর ভিতরে ওটা উসমে দেখলাও তোর মরলা বাবা ঘিরে আনছি দেখলি ডাক দিয়া